सबको राधे राधे। तो बेबे, मेरी सारी बाहणां तै एक रिक्वेस्ट है, बे अपणी सासुआं की घणी सेवा करया करो। माड़ा गुरकल मारी बे, बहुत बात सुणो बे, सच में कती न्यू रोणा आवे आंख्यां में। हैं? चल मान लो एक उदाहरण की बात है, मैं तो उदाहरण की बात कहूँ या, भाई आपां कर्म काटण खातर आ रहे, बे किसे जन्म में आपां ने इनकी गेल गलत कर रख्या या इन अपनी गेल गलत कर रख्या, आपां इब पिछला काटण लाग रहे, इब अगला सुधार ल्यो। हमने इस बात का बेरा नहीं भाई, कर्म फल से कोई नहीं बच पाया। तो बे मान ले एक टेम चुप रह ल्यो, हैं? एक टेम मान ले गलती सासू की है, बे चुप हो जाओ, फिर शांति तै बैठ कर समझा दो, बे मेरी पूरी जिंदगी का यो तजर्बा रहा है, ठीक है। बे मैं कदे किसे के लड़ी नहीं, बे कोई कुछ भी गलत बोले, बे इसे इसे गलत बोले, सहन भी नहीं होंदे, बे फिर शांति तै पूछ ल्यो उस बात ने। तो बेबे एक बेटी आई थी अपनी ताई बाहर खड़ी थी, तो वा पूछण लाग गई उसतै। बे ताई ने इतना बड़ा दुख बताया के रोणा आवे कती सुण के ने। तो सुणो बेबे, के बोली वा बेटी अपनी ताई तै, फिर ताई ने उसतै के बताया, ए री क्यों बाहर खड़ी री मेरी ताई, के बहुआं ने राड़ जगाई। ए री क्यों बाहर पड़ी री मेरी ताई, के बहुआं ने राड़ जगाई। बोली बुढ़िया सुण ले कहाणी, ए बोली ताई सुण बेटी कहाणी, ए मने पड़ेगी बात बताणी, ए मने पड़ेगी बात बताणी। आए ताई की आँख भर आई, बहुआं ने घणी सताई, ए ताई की आँख भर आई, बहुआं ने घणी सताई। ए री क्यों बाहर खड़ी री मेरी ताई, के बहुआं ने राड़ जगाई। ए री क्यों बाहर खड़ी री मेरी ताई, के बहुआं ने राड़ जगाई। उठगी खांसी यो थूक भी पड़ गया, उठगी खांसी बेटी थूक भी पड़ गया। बहू बेट्यां का बेटी पारा ए चढ़ गया, बहू बेट्यां का बेटी पारा ए चढ़ गया। आए मेरी खाट गाल में बगाई, बहुआं ने घणी सताई। ए बेटी खाट गाल में बगाई, बहुआं ने घणी सताई। ए री क्यों बाहर पड़ी री मेरी ताई, के बहुआं ने करी लड़ाई। बोली बांस उठे कपड़्यां में, बांस उठ री तेरे कपड़्यां में, उठ के धो ले इन लतड़्यां ने, उठ के धो ले इन लतड़्यां ने। ए री के धोवे तेरा जमाई, बहुआं ने घणी सताई। ए री के धोवे तेरा जमाई, बहुआं ने घणी सताई। ए री क्यों बाहर खड़ी री मेरी ताई, के बहुआं ने करी लड़ाई। ए री क्यों बाहर खड़ी मेरी ताई, के बहुआं ने करी लड़ाई। छप्पर नीचे बेटी खाट घाल दी, छप्पर नीचे बेटी खाट घाल दी। मरूं थी जे ढाई मने आग बाल ली, ए मरूं थी जे ढाई मने आग बाल ली। आए गेरा पाणी ए आग बुझाई, बहुआं ने घणी सताई। आए गेरा पाणी ए आग बुझाई, बहुआं ने घणी सताई। ए री क्यों बाहर खड़ी री मेरी ताई, के बहुआं ने करी लड़ाई। ए री क्यों बाहर खड़ी री मेरी ताई, के बहुआं ने करी लड़ाई। टूटी खाट पे गुदड़ी बिछाई, टूटी खाट पे गुदड़ी बिछाई। फाटी सी एक देई रजाई, टूटी खाट पे गुदड़ी बिछाई, फाटी सी एक देई रजाई। आए जिसमें देवे अंबर दिखाई, बहुआं नै घणी सताई। आए जिसमें देवे राम दिखाई, बहुआं नै घणी सताई। ए री क्यों बाहर खड़ी री मेरी ताई, के बहुआं नै राड़ जगाई। ए री क्यों बाहर खड़ी मेरी ताई, के बहुआं नै राड़ जगाई। एक सखी मिलणे नै आई, एक सखी बेटी मिलणे आई। उसनै गुदड़ी तार बगाई, उसनै गुदड़ी तार बगाई। मेरी पड़ोसण मिलणे आई, मेरी पड़ोसण मिलणे आई। उसनै गुदड़ी तार बगाई, उसनै गुदड़ी तार बगाई। आए उन दे दी नई नई रजाई, मन्नै उस तै बात बताई। आए उन दे दी नई रजाई, बहुआं नै घणी सताई। ए री क्यों बाहर खड़ी री मेरी ताई, के बहुआं नै राड़ जगाई। ए री क्यों बाहर खड़ी मेरी ताई, के बहुआं नै राड़ जगाई। राधे राधे बेबे, सबकी आप अपनी समझ है, बाकी बुजुर्ग ही भगवान का स्वरूप है, उनकी सेवा में ही मेवा है। मंदिर की माँ तो पूजा हो, वा कोई जवाब नहीं देगी, अगर घर की माँ तो गलत ना गलत जरूर समझावे।